भक्त बीच पलटे नहीं और जो जुग जाए अनंत। अजी ऊंच नीच घर अवतरे, बे रहे रे संत रा संत। मारवाड़ मालाणी रा संत बाई रूपादे जी आपरा पति देव रावलमाल जी ने समझाता हुआ और भगवान ने ओळबो देता हुआ लिखे, बोले, गुरुदेव, हे दयालु, हे दाता, अरे भजन में जावा कोनी दे, ओ भजनों में जावा कोनी दे। अरे आछी रे परणाइयो रावलमाली ने। अरे भजन में जावा कोनी दे, जागण में जावा कोनी दे। ए आछी रे परणाइयो रावलमाली ने। भजन में जावा कोनी दे, जागण में जावा कोनी दे। ए आछी रे परणाइयो रावलमाली रे। अरे क्यों ना किनी रे कुआ वावड़ी सांवरा। अरे क्यों ना किनी रे कुआ वावड़ी। रति मारे गोरे माय, रति मारे गोरे माय। अरे आवता साधु संत पाणी पीवीता। मारो वेतो जुग में नाम अमर, वेतो जुग में नाम। ए आछी रे परणाइयो रावलमाली ने रे। भजन में जावा कोनी दे, जागण में जावा कोनी दे। आछी रे परणाइयो रावलमाली ने। जय हो। बोलिए मामा जी महाराज की। एक बार दोनों हाथ ऊपर उठा करके ताली बजा के आशीर्वाद देवे भाई रवि बंजारा फ्रॉम पाली। भजन में जावा कोनी दे, जागण में जावा कोनी दे। ए आछी रे परणाइयो रावलमाली ने। भजन में जावा कोनी दे, जागण में जावा कोनी दे। आछी रे परणाइयो रावलमाली ने। जय हो। अरे क्यों ना कीनी रे पारस पीपणी सांवरा। अरे क्यों ना कीनी रे पारस पीपणी, रहती म्हारे गों रे माय, रहती म्हारे गों रे माय। ए आवता साधु संत छाया बैठता, म्हारो वेतो जुग में नाम अमर, वेतो जुग में नाम। ए आछी रे परणाइयो रावल माली ने, भजन में जावा कोनी दे, जागण में जावा कोनी दे। आछी रे परणाइयो रावल माली ने। प्रेम रतन रुत मिलन। प्रेम रतन। अरे क्यों ना कीनी रे वन री रोजीड़ी सांवरा। आजी क्यों ना कीनी रे वन री रोजीड़ी। रहती रनी वनी रे माय, रहती वन रे में माय। ए आवता साधु तोरा लेती वारी ना। म्हारो वेतो जुग में नाम अमर, वेतो जुग में नाम। आछी रे परणाइयो रावल माली ने रे, भजन में जावा कोनी दे, जागण में जावा कोनी दे। आछी रे परणाइयो रावल माली ने। बोले करकरा मामा जी महाराज की। जय हो। अरे दोई करी जोड़ी रूपा बोलिया सांवरा। दोई करी जोड़ी रूपा बोलिया, संतां रो अमरापुर में वास, संतां रो अमरापुर में वास। ए गुरु रे गुरुजी मिलिया आई ने, जागी जमला री हमें जोत रूपा, जमला री आ जोत। ए आछी रे परणाइयो रावल माली, भजन में जावा कोनी दे जागण में। एक बार रवि भाई बंजारा के लिए दोनों हाथ ऊपर उठा करके ताली बजा के आशीर्वाद दें। भजन में जावा कोनी दे, जागण में जावा कोनी दे। ए आछी रे परणायो रावळ माली ने। अरे थे तो साचा हो मामोजी मोटा वीर। अरे थे तो साचा हो ए मामोजी मोटा वीर। अरे पर किला में परगटिया। बोले परकेला मामाजी महाराज की। जय हो। ओ थे तो साचा हो मामोजी मोटा वीर। अरे थे तो साचा हो ए मामोजी मोटा वीर, भगतां कारज आविया। अरे थारो परकेला तालाब रे ऊपर धाम, ओ जी थारो परकेला तालाब रे ऊपर धाम, सेवक कारण आविया। जय हो। बोले मामाजी महाराज की। ए थारे ढोल नगाड़ा मामाजी, थारे ढोल नगाड़ा। हे मामाजी ढोल नगाड़ा बापजी, कोई ढोल नगाड़ा बाजे मंदिर मांई, भगतां कारज सारिया। ओ थारे ढोल नगाड़ा मामाजी, थारे ढोल नगाड़ा बाजे मंदिर मांई, सेवक कारण आविया। थे तो साचा हो मामाजी मोटा देवी, परकेला में परगटिया। अरे सूरज सामी बणियो मोटो धामी, भगतों रा कारज सारिया। ए थारो सूरज सामी बणियो मोटो धामी, भगतों रा कारज सारिया। एक बार मामा जी के दरबार में जितना भी भक्त विराजमान है, दोनों हाथ ऊपर उठा करके मीठी मीठी ताली बजाकर कुछ आनंद लेता हुआ भक्ति में। ये तो साचा हो मामो जी मोटा देवी, भगतां कारज परगटिया। जय हो। राधे। ये मामो जी दीन दुखी रा कारज सारो आपी, मामा जी दीन दुखी रा कारज सारो आपी, नर नारी आविया। अरे थे तो साचा हो मामो जी मोटा देवी, बरकेला में परगटिया। जय हो। और बोले, भक्त मामा जी महाराज ने अरदास करता हुआ, विनती करता हुआ और आपके इस दिवस की इस भक्ति में विराजमान है बरकेला मामा जी मित्र मंडल, आप सभी का खूब खूब हार्दिक स्वागत और पूरे ग्रामवासी जो दूर से पधारे और सभी का हार्दिक स्वागत और अभिनंदन करता हुआ एक बार दोनों हाथ ऊपर उठा करके मामा जी महाराज का जयकारा लगाए सभी। बोलिए मामा जी महाराज की जय। होळी घणी बोलो अबे तो। एक बार जोर हूँ जयकारो लगाओ, क्योंकि जागरण में चार प्रकार रा आदमी आया, एक तो ऊंगियो, एक मूंगियो, एक गूंगियो ने एक सूंगियो। ऊंगियो तो दाल डोटा जीमे, घणी लापसी जीमे तो ई दिन रो नींद आ जावे। हैं? वो तो ऊंगियो। एक हुआ करे सूंगियो, जको बीड़ियों वाली थाली ने गुळ री थाली रो ध्यान राखे, वो है सूंगियो। एक हुआ करे गूंगियो, जागरण में आके बोले मामा जी महाराज की। हाँ, यूं जयकारो बोलनो चाहिए, नितर बिन्ने कह्या करे गूंगो आदमी। और एक हुआ करे मूंगियो, जको मूंगो हुआ करे वो भगवान रो भजन करिया करे। तो एक बार सभी से निवेदन, दोनों हाथ खोल देवे सभी भक्त और दोनों हाथ सीधा सीधा खड़ा कर देवे मामा जी के दरबार में और जयकारा बोले मामा जी महाराज की। और कहा है, अरे सिंवरूं देवी शारदा थारे लूले न लागूं पाय देवी चामुंडा। इधर मामा जी विराजमान है और उधर कौन विराजमान है? इधर तो मामा जी विराजमान है, उधर कौन विराजमान है? जिनका पूरे विश्व में नाम है उनका, जिनका नाम है आशापुरी माता। एक बार दोनों हाथ जयकारा लगे, बोले नाडोल आशापुरी मात की। थारा देवळिया में हे माँ मंदिरिया में, अरे बोले मीठा मीठा मोरला, ए मारी मारी आंगणिये, देवी मारा आंगणिये, ए करे रमवा आविजो हे माँ, हे माँ। अरे रूड़ो ने रूपाळो रे, रूड़ो ने रूपाळो वो आशापुरी रो बेसणो हे माँ। एक बार हमारे किशोर जी राव के लिए तालियां हो जाए, दोनों हाथ ऊपर उठा करके। जय हो किशोर जी। जय हो। हे माँ नाडोल नगरी तू, हे माँ नाडोल नगरी तू, ए आजा आशापुरी माती वो। नाडोल नगरी तू हो माँ नाडोल नगरी हो, ए आजा आशापुरी माती वो। ए संग माई लाया माँ, संग माई लाया माँ, सोनाणा रा भैरू जी हे माँ, हे माँ। रूड़ो नी रूपाळो वो, रूपाळो माँ रूड़ो रे, माड़ी थारो देवरो हे माँ। बोले मामा जी महाराज की। ए थारे सेवक आवे माँ, टाबर आवे माँ, आवे थारे मंदिर माई वो। सेवक आया है माँ, टाबर आया, ए आया थारा मंदिर माती वो। ए दर्शन जाने दीजो माँ, दर्शन वाने दीजो माँ, आशापुरी ओ मावड़ी हो माँ, हे माँ। रूड़ो ने रूपाळो माड़ी थारो देवरो हे माँ।